अउ नुआपाड़ा जिला मुख्यालय के कौशली भाषा रक्षा समिति द्वारा आयोजित होवत हे कौशली धनु यात्रा महोत्सव। आवा देखिए एक रिपोर्ट। नुआपाड़ा जिला मुख्यालय के कौशली भाषा रक्षा समिति द्वारा आयोजित हो रहे कौशली धनु यात्रा महोत्सव के दूसरे दिन देवकी वासुदेव की शादी अउ युवराज कंस के राज्य अभिषेक के नाट्य मंचन पुलिस मैदान स्थित रंगमंच में होइस। कार्यक्रम के बाद पत्रकार मन ला घलोक सम्मानित करे गइस। खास रिपोर्ट के बाद अब बेरा हे एक ठी छोटकुन ब्रेक के, फिर आप मन कहूँ जाहा झन, कार्यक्रम लगातार जारी रही। देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।